तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के भाई करण सारंग स्वागत करत हूँ आप मन के मोर आप सबके सीजी करण व्लॉग यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आज हरे 26 जनवरी और 26 जनवरी और 15 अगस्त के हम नाम सुनते ही हमर मन के मन में एक ठा ख्याल आथे सेव बूंदी के। तो आप जैसे कि आप सब कोई ला पता ही हवे कि सरकारी स्कूल मन में सेव बूंदी भली भांति बंटथे, तो वही प्रकार से का सरकारी स्कूल मन में पढ़ाई होथे, यही बात के पता करे बर मैं जात हूँ आज हमर गांव के सरकारी स्कूल में। काबर कि आज हरे 26 जनवरी और 26 जनवरी सब लइका मन सकलाए होही और संग्रह संग्रह में गीत प्रतियोगिता भी होथे, डांस प्रतियोगिता भी होथे। तो चलो संग्रह में चलथन हमर गांव के सरकारी स्कूल और दू चार झन लइका मन से करथन उटपुटांग उटपुटांग सवाल। तो वीडियो में पूरा मजा आने वाला है भाई, ये बात तो मोला पता है। तो तुमन ला अगर मजा करना है तो वीडियो में लास्ट तक बने रहो, वीडियो लाइक करके चैनल ला सब्सक्राइब करो, अपन दोस्त यार का तको शेयर करो। बिना इति तिति के बात करे सीधा चलथन हमन अपन गांव के स्कूल में और देखथन का माहौल है वहाँ। जय जोहार। तो संगवारी हो, फाइनली मैं अपन गांव के स्कूल में पहुंच गया हूँ। गांव के स्कूल में दो करा वो दे, वो करा मोर स्कूल हरे, वो करा चलत हवे गाना वाना, और ये करा मैं खेलत हूँ मोर भतीजा टूरा संग गुल्ली डंडा। गुल्ली ल मारे हूँ तो वहाँ कर वहाँ चल दे, ओकर दिखत होही भुरवा के ते हरे गुल्ली। ये टूरा अपन गांव के स्कूल के सेव बूंदी खाए के बेरा जाहूँ ऐसे के एकरा आके खड़ा हो गए, गुल्ली डंडा खेलत हवय। जान डरे, एकर संग महूँ खेलत हूँ गुल्ली डंडा। काबर के भाई महूँ अब्बड़ दिन हो गए गुल्ली डंडा खेले नहीं हूँ, ते पाए के महूँ हा ये दबिच्चे गुल्ली ल मारे हूँ ना, ते दे गुल्ली वहाँ कर वहाँ चल दे, वो दिखत हे एक भुरवा का ते हरे, अउ ये गुल्ली ल निकालत हे, मैं वीडियो बनात हूँ। तो संगवारी हो, चलो मैं तुमन ला दिखात हूँ कैसे खेलथन गुल्ली डंडा तेला, अउ ना सेव बूंदी बांटही, ततके बेर हमूच मन जाबो, एकर मन से पूछूं दू चार ठा सवाल मैं, ठीक है ना। तो चलो चलथन थोकन लेट से। तो संगवारी हो, पूरा 10-15 मिनट के कड़ी मेहनत करे के बाद मोर गुल्ली निकल गए। वो दे वो टूरा पा गे गुल्ली ला। याती वाला मैं ढेला में फेंक के मारे हूँ, तो ओती बर पानी लेसे गीस ना, तो टूरा अमरिस हवे गुल्ली ला। तो सीधा तुमन ला दिखात हूँ, चल हमर गांव के मैदान ला। ये हरे हमर गांव के मैदान, वो हरे हमर गांव के स्कूल। और मोर संग में हे वो दे मोर टूरा, हमर भोको भैया। आज तोर से कुछ सवाल पूछना चाहत हूँ मैं, हाँ। जल्दी कना तोर चप्पल ला पहिन के। संगवारी हो, मैं तुमन ला देखात हूँ एकर मन के का का होथे स्कूल में तेला। चल एक बात बताते हैं, 26 जनवरी के तारीख के? 26 जनवरी, 26 तारीख के। अरे पढ़े लिखे रे दद्दू, बहुत होशियार हस यार। संगवारी हो देख ही सकत हो, इसने इसने ना इंटेलिजेंट इंटेलिजेंट लइका मन के हमर देश ला जरूरत है। और एक बात बता दद्दू, 26 जनवरी क्यों मनाया जाता है? हाँ बताओ, बता न 26 जनवरी क्यों मनाया जाता है? देख सकत हो संगवारी हो, 26 जनवरी काबर मनाया जाथे तेला नहीं पता। सेव बूंदी खाए बर नहीं मनाए रे? मनाथे ना। हाँ, सेव बूंदी खाए बर। संगवारी हो देख ले, गुल्ली डंडा मारत हे टूरा गुल्ली ला। पीछ गे भाई, जा देख ले यार, ते नहीं, पीछ गे, पीछ गे, पेड़ के ऊपर से चल जा दाम दे। संगवारी हो हार गए टूरा, जा दाम देते हैं दे। अरे जा दाम दे, देखे संगवारी हो, देख दाम देख बेर कैसे करथे टूरा मन जाने। गुल्ली वहाँ दूर मारे रहे हो, मैं पानी के ओ पार में, तो कैसे अतके दूर जाही, तेमा थोड़ी जीतबे। और इसने उलकुदल थोड़ी रहिस रे भाई, उसने उलकुदल नहीं रहिस, ऐसे उलकुदाए वाला रहिस। ओतका बेर ल कार नहीं बता, आज भाई उलकुदाए, उसने थोड़ी रहिस यार। संगवारी हो हार जाबे ना, तो इसने होथे। हाँ चल देख लेते हैं, वैसे भी मैं ही जीते हूँ। कतका दूर गया तोर गुल्ली है? अरे भाई, यहाँ तक आए रहिस मोर, पेड़ तक आए रहिस। संगवारी हो देख तो गुल्ली ल यहाँ तक मारे हो टूरा है। अब मोला दाम दे लगही यार, काबर कि वो टूरा देख नान चीन खावे मोर भोको भतीजा है। हाँ, हाँ, नहीं पीछे, सोच नाप ले, ये दे, खंभा के पार रहिसे। हाँ, संगवारी हो, देख सकत हो, कति मेर हे। तोर तो दे। वो देख, वो हाथ दूर रहिस बीच में, हाथ दूर, हमरा हाथ तबियत नहीं रहिसे। तो ये उतोर ये दे, ये पार रहिस पेड़ करा, बता कौन जीतिस, धर ये ले। मोर खंभा जग रहिसे। खंभा जग नहीं रहिस, फिर मैं तोर वीडियो में देखा था, देख सकत हो संगवारी हो, चिरकी लेवत हे। अब मोर दाम लेके पारी आगे संगवारी हो, मैं जात हूँ ये दे डंडा ला धर के वो साइड गुल्ली डंडा खेलहूँ मैं, हाँ। यानी वे करे टूरा मन देख सकत हो, मन खेलत हन, ते जगह मन ट्रैक्टर ला घुंदावत हे। अउ अब देख, दद्दू टूरा में दाम दे वहाँ जानी, जानबूझ के ओला हरवाए हमें। वही अग्गे रिस सबो ला ओला अगवाए छोड़ के मैं खुदे अगवाए हूँ जानबूझ के। संगवारी हो, चलो मैं थोकन दाम देवत हूँ, गुल्ली डंडा फेंकी, तेकर बाद पता चलथे कैसे काय होथे तेला। अउ मैं देखात हूँ तुमन ला कतका बेर का होही तेला। संगवारी, ये दे यार, मोर अब दाम देख पारी आगे। ओ टूरा हो तो दाम लेथे, अब ये दे मैं गुल्ली फेंकत हूँ, का दुख लगोट यार, हारे लागत मोला। चल आगे संगवारी हो, चल दू घइत में ही सवय। अब फिर से मैं मारत हूँ यार, देख सकत हो कत्ता दूर मारहूँ ते पता नहीं मोला। अभी मोला दाम दे भाई टूरा है, अउ गर्मियत लागत थोकनिक, पढ़ी तो नहीं पता नहीं है, पढ़ जा। हाँ, हाँ, हे, सोझ नाप के देख ले, ये खंभा तक हे, ठीक हे, लास्ट सड़क के पर वाला खंभा तक नाप ले। हाँ। ठीक हे, चल ले ले, जा मार। चल। संगवारी हो, ए दे हमर दद्दू भाई अबे जात हे गुल्ली डंडा खेले बर। हमन दोनों च कोई बस खेलत हन। ए दे हरे जतिन, तोर का नाम हे? नहीं जाना। नहीं जाना। एक बात बता, 26 जनवरी क्यों मनाया जाता है? नहीं जाना। ये यार, संगवारी हो, देख ही सकथव, कोई ला पता नहीं है कि 26 जनवरी काबर मनाया जाथे। एक झन मोला बस पता है और एक झन दो टूरा ल तको नहीं पता है कि 26 जनवरी काबर मनाया जाथे तेला। तो संगवारी हो, 26 जनवरी के इस पावन अवसर पर सेव बूंदी खाना बहुत जरूरी है। ते पाय के हमन दद्दू अउ मैं दोनों कोई गुल्ली डंडा खेलत हन। और ये देख महाराज, अबे दाम देथे कि नहीं देथे, मोला पता नहीं है। हाँ, पीछ गे संगवारी हो, अब मोर दाम लेके पारी आ गे। चल, अब फिर से मैं दाम लेता हूँ एक बारी अउ। तो चलो, दाम लेके तुंहर मन से मिलथन बाद में, ठीक है। त संगवारी हो, पूरा लइका पार्टी के संग में मैं जावत हूँ। अब मैं हा काय ले बर जात हूँ? प्रसाद ले बर। ये मोर संग में है दद्दू, तो मोला एक सवाल के जवाब नहीं देस। चल, मैं लइका मन से पूछत हूँ। एक बात बता सत्यम, 26 जनवरी क्यों मनाया जाता है? वो आजादी होइस हमर देश के। देश के आजादी होइस हे? ओ माय गॉड, बहुत इंटेलिजेंट लइका, ऐसे इंटेलिजेंट लइका मन के हमन ला जरूरत हवय। होती देख, होती, होती। हाँ, हाँ, गाइस, देख सकते हो संगवारी हो, अब सेव बूंदी बटाए के पारी आगे, ते पाय के हमन जात हन। ते कितना पढ़े हस? दूसरी, एती आना। 26 जनवरी क्यों मनाया जाता है? नहीं जान। नहीं जाना है, हाँ। ते बता, ते का बता लोग? एती आ जतिन। बता, 26 जनवरी क्यों मनाया जाता है? नहीं जान। ए यार, कोई नहीं पता संगवारी हो, 26 जनवरी क्यों मनाया जाता है। अब मैं ही बस बता सकता हूँ। चलो दे, ज़्यादा पढ़े तेकर मन जग पूछत हूँ संगवारी हो। ये दे मोर भांचा हवा ये करा, तो मोर संगवारी हो, मोर फैन मिले हवा। चल मोला एक बात बता, 26 जनवरी क्यों मनाया जाता है? जब हम लोग आजाद हुए थे उस दिन, इंडिपेंडेंस डे। ये बता भांचा, 26 जनवरी क्यों मनाया जाता है? संगवारी हो, सबके हित में आए हैं। ये पढ़त के लइका मन तो कहिथे, एक झन देश आजाद होगे कहिथे, तेरा नहीं, देश आजाद होइस नहीं हमर। हाँ, अभी देख सकते हो, कोई ला पता नहीं है 26 जनवरी क्यों मनाया जाता है। 26 जनवरी स्कूल में आने के लिए मनाया जाता है, सेव बूंदी खाने के लिए मनाया जाता है और गुल्ली डंडा खेलने के लिए मनाया जाता है। ना दादू? तो संगवारी हो, चलो, सेव बूंदी खाथन, ओती बर बांटे के चालू हो गए सेव बूंदी, और एकदम मजा करथन। थोकन वो बाद में आबो वीडियो बनाबो, ठीक है? संगवारी हो, देख सकते हो। काका, एक ठा बस अउ देन। गारी देते यार। काका सुन ना। देन, सुन ना। काका। ए काका। एक ठा बस देन, तोला वीडियो में लाता ना, एक ठा बस देना। एक ठा बस देन यार। ए। संगवारी हो, ए मोर काका हरे, मोर सेव बूंदी दिस हे। एकर बर एक ठा वीडियो लाइक और चैनल ला सब्सक्राइब। एक ठा बस अउ देना। तो भतीजी बर नहीं दस। एक ठा बस देना। एक ठा बस दे। एक ठा बस तो भतीजी बर का। चल ठीक यार, संगवारी हो।